इसका मम्मी खो गए। संगवारी हो, देख सकत हव, एकर मम्मी मिलत नहीं है। चलो, थोड़ा ढूंढे में मदद करते हैं। हाँ। जय जोहार संगवारी हो। स्वागत हे आप मन के फिर से हमर नया ब्लॉग म। त हमन न जबो ओइती घूमे। घूमे जाथन संगवारी हो, घर म रहे रहे ठीक लगत हे, त ओही कोती जात हन। अउ संगवारी हो, हमन ना अभीचे ना रील बना सकेन, ए देखा, ये देखा, कर रहे हैं। रील बना रहे हैं संगवारी हो, अउ देला थोड़ा बहुत लगाए हैं, लगा लगा कर रिश्ता। अंधियार में ज्यादा बढ़िया दिखथे। हो, अंधियार में एको दिन बताबो आप मन ला। आप मन रील ला देखे ना, रील डालबो संगवारी हो आज, त देखे आप मन। अउ त चला संगवारी हो, वहाँ पहुँच के ही बताबो आप मन ला कि हमन, त चला संगवारी हो। संगवारी हो, त हमन पहुँचे वाला हन गार्डन में, गार्डन में। अउ एदे देख सकत हा आप मन, ए टेडी बियर ला आप मन ला अउ दिखा रहे हैं एक बार। अभी अउ एक बार देख लेवा, एदे, मेरे का फोटो खींचे वाला है। एदे कपड़ा लत्ता का का मेर हर चीज मिल जाथे संगवारी हो, एदे पर्दा अउ कपड़ी मेर बढ़िया मिलथे, सस्ता में मिल जाथे थोड़ा। अउ एदे जूता उता सब हे, एदे देख सकत हा। एदे मेर का का स्टूल विस्टूल त गाड़ी बढ़िया दिखत हे, कैसे हे। एदे देख सकत हा आप मन, ए मेर एदे लिखा हे सुघर रायगढ़। अउ एदे मेर बाइक ला एदे रखे संगवारी हो। अउ ए गार्डन के नाम भी ना पता हमन, का नाम हे? नेहरू। हाँ? नेहरू बोलते हैं। नेहरू गार्डन। ये कथे का अब मैं जानत नहीं हूँ का नाम हे। मैं को नहीं जानत। गार्डन के नजारा। ये भी देख सकत हा। एदे मेर मोमोज समोसा भी। अति में ना संगवारी हो, एदे बढ़िया बढ़िया ए मिलथे, सैंडल अभी मिले रहे मोर जूती ना। तो देख सकत संगवारी हो, हमन गार्डन में पहुंच गए। तो चला आगे चलथन, अंदर घुसे लागी संगवारी हो। ये ले सब सामान मिल जाथे करा। आए थे। सबको दे दिए। दोबारा से, दोबारा से आप ले सकते हैं। अगर ना संगवारी हो 10 धन 20 रुपए दे लगथे। हाँ। अउ आज 10 10 भी दे रहे हैं, लगथे संगवारी हो। ये दे दे लगथे पैसा। देख सकत हा, आगे ना हमू मन एदे इहू झूले जाथे, चढ़ाथे। चल, आजा, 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 आजा। देख संगवारी हो, एदे इहू झूले फंसे। बढ़िया है ना? ये देखा है संगवारी हो, एक्सरसाइज भी करे आथे सब, अउ झूला भी, टहले भी, सब कुछ करे आथे संगवारी हो। एला थोड़ा अपडेट, ऊपर से टूट ही पहद लगी जावे। का कहत रहे, हाँ, थोड़ा अपडेट करना चाहिए संगवारी हो। ये गार्डन ह सिटी के एकदम अंदर में है, अउ एक ठा है पास में, एक तो आगे वो बड़ दूर में संगवारी हो, तो एला अपडेट करना चाहिए थोड़ा बढ़िया, कुछ और कुछ लगाना चाहिए। एरिया वाला थोड़ा अच्छा करही त अउ एकदम बढ़िया चलही संगवारी हो, चलही का सब आही अउ अच्छा से। चल, चल, चल। चला, उधर से भी आते हैं। कहाँ से? उधर। जा, जा, उस दिखा जाना, मैं यहीं पे हूँ। चल, उधर चल, बहुत झूल ले। और दूसरों को भी दोगे चांस। और कोई नहीं है। आ जाएंगे, चल, चल। लाइट मन नहीं जले संगवारी हो, लाइट भी जलथे। देख सकत हा। ये तो देख सकत संगवारी हो, बहुत आगे है। हाँ। ठीक है, झूला झूला बैठे रहो रात में। बहुत मुश्किल में मिलथे संगवारी हो इसमें मौका। ये देखो। तो का बोलते हैं, वो झूला वाले बढ़िया लगा। ठेला वाला? हाँ, वो वाला झूला बढ़िया है। ये हो गया आदत। डोंगा झूला, और आकाश झूला ले तो बढ़िया। देखा, मोबाइल मत फेंक देना। नहीं गिरा मोबाइल, गिर जाएगा तो क्या? क्या? गिर जाएगा तो और क्या? और देखेंगे। ना संगवारी, आप मन के सपोर्ट रही त इसने 10 ठो मोबाइल ले लेबो। चलो, ओती और बता दो, मौसम ज्यादा थे, फिर बाद में अंधेरा में उतना ज्यादा कुछ नहीं दिखता। तो आप आगे जाते हैं संगवारी। ये जो देखा, हेलीकॉप्टर आए हे, उतरे हे ठाउर। ये आप मन बतात हंव हेलीकॉप्टर, ये जो 10 रुपये लेथे का संगवारी हो मा, लइका मन, हाँ, लइका मन झूला बर 10 रुपये लेथे। सब जैसे संगवारी हो, यहाँ ना नारियल फरे हे। हाँ। ये दे। देखा, नारियल अभी फरे हे। हाँ, कोई कोई चिखला में गड़ गया। ये देखा संगवारी हो, छोटे छोटे फरे हे नारियल। आप मन ल दिखत होही, नहीं दिखा देता हूँ। थोड़ा खुद फरे हे। होती के? हाँ, जैसे अंधेरा होथे संगवारी हो और मतलब ज्यादा भीड़ होथे। हाँ, ज्यादा भीड़ होथे फैमिली के साथ। ये वो झूला है, गोलवा वाला झूला। बस, एकर काम ही छे। धीरे, धीरे, धीरे। रुकी जा। अउ झूला में चढ़बे। उसने बैठथे का? ये तो देखा संगवारी, झुलाही तोर ममा दाई। तो मोरे ममा दाई, तोरो ममा दाई हे। ओ तोला सब ला झुला दिही। तो चला संगवारी, मैं एला झुलात हंव नीचे उतर के। अउ झुलबे? मात जाबे। खाए पिए ना देते है ना, सब बाहर, समझे ना? ये देखा संगवारी हो रे, एला झूलन दो, ओला बतात हंव आप मन ला, छोटे छोटे बच्चा मन होथे, 10-15 रुपया लेथे काय? अउ तो झूलथे हेलीकॉप्टर। अरे देखा, थोड़ा थोड़ा झुलाथे संगवारी। ये दे, देखा, ये दे। चढ़ जा, ऊपर चढ़, चढ़, ऊपर चढ़। उसका कम वजन है, तेरा ज्यादा वजन है। ऊपर कर, ऊपर कर। ए, देखा संगवारी, ओढ़ के बड़े चघे, ये छोटे से, इसका वजन कम है ना, और तेरा ज्यादा है। चल उतर, तेरे से नहीं हो पा रहा। चल उतर, उतर। बच्चा के वजन कम है बेचारा का, है? कम से कम 20-30 केजी। ये कहाँ? तो मैं का 30 केजी ज्यादा? तू बड़ी है ना, वो छोटी है, है? 30 केजी हो ना, 39 ना, 40 हो गया। तो वो देखा संगवारी हो, मंदिर भी है। और ये तो ये रिसे में पानी फुहारा वाला। ये देखा कुछ कुछ लगवाए है संगवारी हो अभी। और कीचड़ अभी, हाँ, सब में पानी दे है ना। मंदिर में बोलवा, तो मस्त था, एकदम धोती का बढ़िया होगी उसमें। पता नहीं पानी खत्म हो गया, पानी नहीं डाला था संगवारी हो। और खराब है। हाँ, पहली आ रहे हैं तो पानी फुहारा अच्छा देत रहिस संगवारी। मौसम भी ढला से संगवारी हो। ये देखा हनुमान के मंदिर। जय श्री राम, जय श्री राम बोल। जय श्री राम। ये पूरा भक्ति में संगवारी हो, जहाँ भी मंदिर देखथे कूद देथे। ठीक है, बढ़िया बात है, पर हम लोग, हमू मन हन संगवारी, पर हमन थोड़ा उतना ज्यादा नहीं, अंदर ही सामान लेथन। इसका ज्यादा है दिखावा टाइप है, टाइप के नहीं करें। दिखावा करथन। हाँ, दिखावा नहीं, फिर भी ज्यादा चाहिए है। अभी गए रहे, मैं आगे हूँ। हाँ, ये भक्ति वाला एकदम पूरा लीन रहथे संगवारी हो, पूजा पाठ में। एक झिन ये हावे हमर घर भर में। बाकी सब कुकरी खवैया है। नहीं खाबो कुकरी? तहूँ खा ना। वो डायलॉग नहीं सुने का? का वाला डायलॉग? वो लड़का के, खावा ना, कैसे? कुकरी खाना जी, कैसे होता है? खाबे तो मोटाबे। खाबे त मोटाबे, देखा संगवारी। छी ना यार, इसमें नहीं अच्छा लागे। खाबे ना त तो मोटाबे। ए, जवाब में लिखाओ चीज बता। ये देखा, इसको बोलते हैं डस्टबिन। पगली संगवारी। नहीं तो लाइट वा जलिस हे संगवारी हो, अब थोड़ा अंधेला होथे त लाइट वा, एकर नहीं बता पाए ना आप मन ला, स्टार्टिंग में वीडियो क्लिप ह कट गे हे संगवारी हो, पता नहीं कैसे रिकॉर्डिंग करथे एकर दानी, क्लिप ह कट जाथे। ये देखा है। वहाँ पकड़े हैं, वहाँ से। अरे वहां से पैसा मैं दिया हूँ तेरे को, तो तू तेरे पास तो। तो ये वाला क्लिप कट गे संगवारी हो, देख लो आप मन भी, एकर सब फोटो शूट भी करथे, बढ़िया दिखथे करा। देखो संगवारी। चलो उधर, थोड़ा उधर से आ जाते हैं। ये लगा बोलते संगवारी हो, बता। ये देखा संगवारी हो, नान नान हे, अब फरे चालू हो गया। हमारे घर के अभी नहीं फरत हे, छोटे हे अभी पेड़ ह। हमारे घर के फरथे, हमन के घर के, हाँ। हाँ, एकर घर के फरथे संगवारी हो। हमारे घर के अभी छोटे हे, ये देख, फरे देखा। बड़े बड़े। रील देखे आ रहे क्या? रील ब्लॉगिंग बनाए। अभी इतना रील बना के ऐसा जरूरी है? बाहर नहीं। चलो, चलो। कुछ कुछ लगाया है ना, तो इसीलिए। और देखा संगवारी हो रील बनाथे, देखा। एक से, हाँ, वो। ये वो कहत रील बना, वो करके। तो देखो। मोबाइल लगा। कौन वाला? ये तो संगवारी हो, अगर आप मन यहाँ ना, ये गार्डन टाइम में पानी भरी थी। पीने का पानी लिखा है संगवारी हो, तो पूरा पूरा सब टंकी है इसने खाली खाली संगवारी हो, पता नहीं पानी काबर नहीं डालथे मन त। फुहारा बा। ये देखा ना, पूरा पूरा खाली कर दे, कैसे कारण है तब मोटर खराब है, का कारण है, कुछ भी नहीं करत है। तो लेवा संगवारी हो, ये कहा थे फोटो सोटो खिंचाबो और रील बना कहा थे, तो फोटो खिंचवा देथन, ओकर बाद आप मन ल मिलथन थोड़ा बाद में। ए संगवारी हो, यहाँ आमा पेड़ है, देख सकत आप मन। लेड़वी पागल हो, आमा नो है। देखा संगवारी वाला रात के दिन सपना आथे, काय रहिथे? आमा ही बोलथे, हाँ। 100 पेड़ है, 100, पता नहीं का पेड़ है, नाम नहीं पता, फिर भी ये 100 पेड़ है। आमा पेड़ नहीं। देखा, सब टहलाथे संगवारी हो। वर्कआउट। हाँ, एकर पहली लागत है संगवारी हो, रेलगाड़ी टाइप के रहिस, लइका मन बा, छोटे मन बा। करे। अब बंद हो गया, मैं देखेच नहीं है रेलगाड़ी लेकर के। जब लोग देखे हैं, इसका मम्मी खो गया। संगवारी हो, देख सकत हा, एकर मम्मी मिलत नहीं है। और थोड़ा अच्छा, स्कूटी में आए थे आप लोग? हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, मिलेगा, मिलेगा, टेंशन नहीं। हम लोग आ रहे हैं। अरे मिल जाएगा, कहीं कहीं नहीं गए होंगे तेरे मम्मी पापा, इधर ही होंगे। उधर ही। चल, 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 स्कूटी बताना। संगवारी हो, एकर पता नहीं अब ये भुला गे या एकर मम्मी पापा भुला गे। त अब देखत हन ढूंढे वाला। अब स्कूटी देखे जात। त बेचारा के दोनों आ गए मम्मी पापा। यहीं पर होगी, कहीं नहीं जाएंगे, यही है ना? हाँ तो चला अंदर देखते हैं, अंदर आ। ये तो स्कूटी तो हवे संगवारी हो, पर एकर अब मिलत नहीं है, अंदर में होही। तो चला अंदर फिर देख लेथन। रो मत, रो मत। चल, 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 चल। ये मोबाइल नंबर याद है संगवारी हो। भाई, ये पूरा याद नहीं लगा। हाँ, चल, चल, चल। चल, चल, आगे होगा, अंदर ही में होंगे, अगर स्कूटी है तो बाहर में चल। फिर टेंशन मत ले, घर भी छोड़ना चले जाएंगे हम लोग, नहीं मिलेगा। कैसे भी संगवारी हो, देखते रहना, हाँ, इधर उधर। तो आगे जाते हैं संगवारी हो, देखो। चलो, चलो, आगे चलो। हम लोग देख चुके हैं, इसका मम्मी पापा गुम हो गया है, देख रहे हैं। सूट पहने ना, कौन सा कलर का? याद है? पापा मम्मी का? Green colour. हाँ, ठीक, ठीक। हाँ, रो मत, चल। मिल जाएगा, टेंशन मत। वहाँ पर है, वो लगा ग्रीन। ग्रीन, वही पर तो तीन जने देख रहे हैं। वो थोड़ी है। हाँ? हाँ, वही वो है। चल। मिल गए संगवारी हो ओकर मम्मी पापा। चलो, कोई नहीं। रो रहा था उधर, निकल रहा था। हाँ, चलो मिल गे संगवारी हो, फाइनली एकर मम्मी पापा, चला हम निकला थे। तो चला आ रहे हैं। तो चला संगवारी हो, कुछ कुछ भूख लागत है, बने टाइम पे 12 बजे के भी नहीं खाना। हाँ, हाँ, संगवारी हो, मैं बनाया है खाना। अरे संगवारी, एकर बनाए तो जाने। तुम्हारे वाला बनाए वाला है। थोड़ा थोड़ा खाना संगवारी हो, तो अभी तो बने। अब ज्यादा भी लेट हो जाबो और मतलब खाना पीना भी थोड़ा दिक्कत हो रही, बने टाइम में पहुंचो, अच्छा, थोड़ा बहुत खा लेथन, थोड़ा घर में देखा संगवारी हो, लाइव स्केच ड्राइंग बना सकत, बनवा सकत। चलो, थोड़ा खा भी लो, ओकर बाद भी सकत। तो ये देखा संगवारी हो, जैसे रात होइस लाइट और जल के, देखा पूरा रास्ता पूरा ये बाइक में खड़े का कभी। वही तो पूछा था, या ओकर समोसा बड़ा खाओ। हाँ, चलो। ओकर खाबो संगवारी हो, हमन के देहाती वाला जगह तो एक से छोड़ के लास्ट में समोसा बड़ा। हाँ, वो सब। पहले बाइक को ढूंढ, कौन सा बाइक है हमारा? TRS लगा थे संगवारी हो बाइक। अब वो रोज बेचारा ड्यूटी मत घर में। इसका तो करा रही सबर पापा। काय तो मन ओती वाला आदमी सुने नहीं पाइस, एती निकल के आगे, तो ओकरे बाद ये बहुत, चल, आगे चल। शायद ये हरे, हाँ, ये संगवारी हो बाइक। ये देखा, लाइट वो जल रही बढ़िया। अब मस्त दिखथे संगवारी हो, लाइट जलथे त देखा त यहाँ बना के बने रही ब्लॉग में। आगे वाला थोड़ा बहुत बताबो संगवारी। संगवारी हो, देख सकत हा आप मन, ये देखा, ये कितना सुंदर, एकदम मस्त नजारा। कहाँ करा जाबो खाए? वही मेरा जाबो, वो मेरा बड़ा समोसा खाओ। या वो करा? नहीं, वो मेरा। ये मेरे उतना खास नहीं लगा। तो आपके चार वाला कर। संगवारी हो, देख सकत हा, गन्ना रस मिले के अब चालू हो गए। मैं तो बहुत पीथों संगवारी हो, गन्ना रस मस्त लगथे। पहली अच्छा नहीं लागत रहिस हे बचपन में, लेकिन अब से ना बढ़िया लगथे गन्ना रस। ये बार लगा था, देख सकत हा, सेल में लगे काय? होली के हे, लगे सेल, दे में लगे खा। ए दे मेर होली के हे लगे, ए दे कान्हा होली बाजार रहथे। दिखाबो का इहू थोड़ा? चला दूसरा दिन आबो, दिखाबो संगवारी। अब भाई के एने की रोटी होती जाबो। कुछ लेत नहीं है ना, फिर थोड़ी दिखाबो। ए देख सकत संगवारी, दे मेर के है ना, मोला मस्त लागथे, दे मेर के नजारा मस्त है, इसमें बैठे रहो लागथे। लाइट वाइट मस्त जलथे, एकदम अउ मस्त है दे। ये तो संगवारी हो, वो हरे दे रेलवे लाइन है, रेलवे लाइन है। अभी ट्रेन व्रेन नहीं जात होता, रात में जात रही। ओवर ब्रिज से मेरे जात रही, ओवर ब्रिज वाले। ए भी। ए, का नीचे का है? ये मैं ओवर ब्रिज है। सड़क के ऊपर ए टाइम में का होथे संगवारी हो, ए, अउ ओवर ब्रिज में हे। संगवारी हो, से आगे के दे बड़ा समोसा खाए। ये तो देख सकत आप मन, आगे है ना, खा के मिलथन आप मन ला। संगवारी हो, तो खा के आए, बड़ा समोसा खाए, अउ एक अलग खाए, चाउमीन। त संगवारी हो, अब तो खा के आए ना, आप मन जात हन रूम। त संगवारी हो, चला मिलबो आप मन ला दूसरा ब्लॉग में। अउ मजा दे आज। अलवा जलवा तो रात है। अच्छा लगा तो एक आप पूरा संगवारी हो, अभी बहुत जरूरी है। आप मन के सपोर्ट बहुत जरूरत है संगवारी हो, ज्यादा से ज्यादा शेयर करी था। बाबा, बहुत जन बोला थे ना, का बना था, कैसे करा था, फालतू की बात है, कैसे कैसे बोला था। तो थोड़ा संगवारी वाली बहुत जरूरत है, थोड़ा बहुत सपोर्ट भी करना। हमन भी सामने वाला को बहुत पता लगती है, हमन वो करा था, वो सही काम करा था करके। फिर मैं संगवारी वाला रही सब कर रहा। पहले संगवारी रखा था, बाय। चला, बाय।